लखावट गी नेशनल प्लेटफार्म ते पजाने आस्तै इक बड़ा बड़ा कम्म करा दे न ते बड़े सुंदर लखारी न। ते सर, में चाह्गी तुस सारें कन्नै गल्ल करचै। ते डोगरी कुसै कुसै गी समझ आई जंदी? डोगरी समझ कुसी कुसी आई जंदी? सारें गी आंदी ऐ। ग्रेट। जम्मू च रौंह्दे ओ, जम्मू च रौंह्दे ओ, डोगरा खुआंदे ओ। जम्मू च रौंह्दे ओ, डोगरा खुआंदे ओ, डोगरी बोलदे फ्ही की शर्मांदे ओ? बड़ा अजीब लगदा ऐ, स्टेज उप्परा श्वेतमा होर पुच्छा दे कि डोगरी कुसी कुसी आंदी। जम्मू दे रौह्ने आह्ले ओ, डोगरी निं आंदी ते कोई बड्डी शर्म दी गल्ल होर केह् होई सकदी ऐ? इस करियै जम्मू च रौंह्दे ओ, डोगरी गै साढ़ी पंछान ऐ, डोगरी गै आन ऐ ते डोगरी गै मान ऐ। अपने अनुभव कन्नै जीवन दा जेह्ड़ा स्ट्रगल दिक्खेआ, उसदे आधार उप्पर अपनी गै लिखी दी कविता तुं'दे कन्नै सांझी करन लगा ऐ। करियै गै किश हासल होंदा, काह्ले पेइयै किश निं थ्होंदा। करियै गै किश हासल होंदा, काह्ले पेइयै किश निं थ्होंदा। किस्मत दा जेकर साथ निं होऐ, कीते दा बी अर्थ निं पौंदा। किस्मत बी साथ उसदा गै दिंदी, किस्मत बी साथ उसदा गै दिंदी, कर्म जो म्हेशा करदा रौंह्दा। मेह्नत कीती व्यर्थ निं जंदी, कछुआ चाल जो चलदा रौंह्दा। मेह्नत कीती व्यर्थ निं जंदी, कछुआ चाल जो चलदा रौंह्दा। शेर आंगर, खरगोशा आंगर तेज दौड़ने आह्ला, इक दिन ठेडे खाइयै ढोंदा। सबर संतोखी आशावादी, इक दिन मंजल पाइयै रौंह्दा, इक दिन मंजल पाइयै रौंह्दा।